ओला भरवाइस हे। कोन हा? जेला देख नहीं सिहारत हे। अउ रथे, हर गांव कोचकइया रथे दू तीन झन। हर गांव दू तीन रथे कि रामायण कराबो कहिके मीटिंग कर रहे नहीं, त दू तीन झन कथे, "काला रामायण करा, अच्छा, अच्छा नहीं करा," कुछ न बोलथे, दू तीन झन रथे। इहां नहीं हे, इहां बने गांव हे गा, हमर गांव हे उसने। त एक झन बने साहू जी पूरा गांव भर के मन खड़े करेन, बने बने का खाए पिए कहीं नहीं, बने बने ओकर चाल चरित्र हे, बने बने काम करिस, अच्छा हमर गांव नाली वाली टंकी नहीं सब बनी, ठीक हे। अब वो मंदवाहा मस्त फुल टनार आदमी हुआ, वो वाला फार्म भरिस, फार्म भरिस, फार्म भरिस, साहू जी के छाप हा नरियर छाप। का छाप? नरियर छाप। अउ वो जे रिहिस ना, आधा माधा वाले, ओकर बोरिंग छाप। अब एक महीना तक के कटाकट प्रचार करिस। कोन? नरियर वाले साहू जी ह। गांव गांव जाए, गांव गांव में कोंटा कोंटा में जाए, घर घर जाए, एक एक माईलोगिन दाई निकलथे, तेकर हाथ जोड़ कहे, "दाई, मैं साहू जी देखे रबे, दाई कहाथे त टेंशन मत ले, हम तोर वोट देबो, साहू कहाथे हम देबो, निषाद कहाथे हम देबो, हऊ कहाथे हम देबो, ठाकुर कहाथे हम देबो, सबके वोट देबो, टेंशन मत ले।" एक महीना तक प्रचार, ठीक हे। अउ बोरिंग वाले नहीं, एक महीना तक प्रचार करबे नहीं करिस। ये नरियर वाले करिस ना, अउ बोरिंग वाले करबे नहीं करिस। अब नहीं करते नहीं करिस, अउ बोरिंग वाले चुपचाप लटका के बैठ गए। लेकिन चुनाव के एक दिन के पहली घटना हे, नरियर वाले खुश हो गए, मैं आले आज निकलत हो रे, बैठे जाए, कहाँ ले थक गए, सुत जते हो का, एकर सुतत देरी नहीं रिहिसे, अउ बोरिंग वाले उठत देरी नहीं रिहिसे। उठिस, 7 बजे सांझ कन के बात हे, वो जानथे राजनीति कैसे करना हे। उठिस, उठे के बाद हमर अर्जुनी में हमर जन मंदिर हे, 90 वाले, समझथो का? बस कुछ नहीं करिस बेचारा हा। अउ मंदिर में गिस, अउ झोला लेइस कथे, नान नान राहे कथे, खनर खनर बाजे, कोन जन काला कहाथे नहीं जानों मैं। बेकार हंसत हे। समझ गे जी? नान नान लेइस कथे, अउ सियनहिन मन बर ना बंडल लेइस कथे, लुगरा वाले। नरियर वाले पताच नहीं हे। वो सुते बेचारा हा। मैं झिरिया हो रे, फटाका लगो रे, 11 बाज रहू रे, 200 आवाज रहू रे, फटाका मंगवात हे, वो सुते हे। बोरिंग वाले निकलिस, दरवाजा खटखटाए, डोकरा निकले, शीशी धराए, डोकरी निकले, लुगरा धराए। काली तक के डोकरी खुश हे, मैं वो नरियर वाले ल दूहूं। रात भर के कपड़ा लत्ता बटई अउ रात भर के शीशी बटई में बोरिंग वाले सुबह कन उठिस, नरियर वाले घलो उठिस, 7 बजे ओटी डाल के पहली निकलिस, नरियर वाले खुश हे, मैं आले आले निकल गए हूँ। पर रात भर का होथे थोड़ी जानत हे। रात भर तो गांव के काया पलट चुके हे, लेकिन जब वोटिंग के गिनती चालू होइस, 3 बजे निर्णय हे, का निर्णय? नरियर वाले नरियर हा फूट गे। हाँ, नरियर वाले के नरियर हा फूट गे, अब बोरिंग वाले डुंडी हा भर गे। कैसे हारे रे कथे, कैसे का हारे? अउ सूत हसन से की बोला। अउ सूत ता एक जन ओकर लंगुरवा रहा हे नरियर वाले के, "ये बम ला कहाँ फोड़ों साहू?" कथे, "मोर मुड़ी में फोड़।" काबर नरियर तो ऑलरेडी फूट गे हे। रात भर के राजनीति में गांव के सरपंची बदल जाथे। ये अयोध्या हे, जे अयोध्या में मंथरा के एक वचन से राजा बदल गे, राम के बदला भरत हो गे। अब भरत वो जगह में किहिस, बोले, "मैं राजा नहीं बन सकों, अइसना राजनीति।" बोले, "साधु मत, लोक मत, राज मत, अउ ये सबों में से जे निर्णय निकले, ओला निचोड़ के ते अपन निर्णय रख राम।" तो भगवान राम के बोले, "गुरु अनुराग भरत पर देखी।" गुरु अनुराग भरत पर देखी। जब गुरु जी के अनुराग, गुरु जी के प्रेम भरत जी महाराज के देखे गिस, तब किहिस भगवान राम, जब गुरु असन ह भरत के सपोर्ट करत हे, जब गुरु असन ह भरत के ओकर साथ देवत हे, मतलब कुछ तो क्वालिटी मोर भरत के अंदर में हे, कुछ ना कुछ तो कारण हे कि भरत के सहयोग, भरत के भाव में वो गुरु जी मोर अपोजिट खड़े मोला कहाथे, बोले, "कइसना?" "भरत धर्म धुरंधर जानी।" भरत धर्म धुरंधर जानी। वैसे निवेदन करता, मानस में दो जगह धर्म धुरंधर शब्द प्रयोग करे। पहला दशरथ के लिए और दूसरा भरत के लिए। भरत ही धर्म धुरंधर जानी। यहाँ अउ राजा दशरथ बर का कहे, बोले, अवधपुरी रघुकुल मणि राउ, वेद विदित तिहि दशरथ नाउ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। जो भरत जैसे संत को अपना बेटा बनाने का साहस रखे, दशरथ वो है। और दशरथ के कुल का हे जानथस? बड़ा जोरदार कुल वाला है। ओकर परिवार, ओकर वंश बड़ा जोरदार है। कइसने समझना? ओकर पीढ़ी के नाम बताता हूँ, 14-15 ठन पीढ़ी बताऊँ, समझना। पहला ब्रह्म, ब्रह्म से मरीचि, मरीचि से नहुष, नहुष से इक्ष्वाकु, इक्ष्वाकु से विवस्वान, विवस्वान से विवस्वकु, विवस्वकु से सगर, सगर से दिलीप, दिलीप से रघु, रघु से भागीरथ, भागीरथ से अज, अज से दशरथ, दशरथ से राम, राम से लव और कुश। अतका पीढ़ी मैं जानता हूँ, इसमें 39 पीढ़ी है। और ये पीढ़ी में से दू नाम बड़ा विशेष है, एक के नाम दशरथ, एक के नाम भागीरथ। दशरथ का है? बोले, दशरथ वो जेकर नाम के पाछू में रथ लगे, भागीरथ वो जेकर नाम के पाछू में रथ लगे। और विशेष बात ये कि भागीरथ वो राजा है, भागीरथ वो राजा है। हवे, हवे, हवे। माइक में फाल्ट हो जाता। भागीरथ वो राजा है जे पूर्वज ला तारे बर शंकर भगवान के जटा ले गंगा ल उतार दिस, और दशरथ वो राजा है जे दुनिया के कल्याण करे बर अपन बेटा बना के राम ला पागे। बोल सियापति रामचंद्र की। ये क्वालिटी है दोनों। और इसीलिए ऐसे दशरथ के लिए भी धर्म धुरंधर शब्द का प्रयोग किया गया और भरत के लिए भी कहा, भरत ही धर्म धुरंधर जानी, निज सेवक तन मानस मानी। मानस कहती है, बोले, ऐसा धर्म धुरंधर भरत अगर मेरा भाई हो और जिसका सहयोग, जिसका सपोर्ट गुरु जी स्वयं करते हो, बोले, ऐसे ही मुझे पा सकते हैं। और निवेदन कर दूं, पहले राम को पाने के लिए बड़ा सरल उपाय, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। बोले, मन साफ होना चाहिए, तब तो देवता अपने आप में ही, लेकिन मन साफ रही ता हमर मन के हेवे नहीं है। दुनिया जलत हे, नहीं जलत हे? बड़की या छोटकी बर जलत हे, छोटकी मंझली बर जलत हे, सब झन तीनों बहू मन मिल के सास बर जलत हे, सास अकेला जलत हे, अपन अपन सब क्वालिटी में सब जलत हे। ये पड़ोसी ओकर बर जलत हे, वो ह एकर बर जलत हे, सब जलतेच हे। ईमानदारी से अपन दिल में हाथ रख के बताओ, कौन नहीं जलत हे? तें नहीं जलत हस, एक नंबर हस। एतिक मन से निवेदन, सियान मन से, कौन कौन ईमानदारी से बताओ, जे मन काकरो बर नहीं जलत, ते मन हाथ उठाओ। देखत हस? अयोती देखत हस? मतलब सब जलथे, अउ जे नहीं जलो कहात रहा ते गुंगवा मारथे। त नहीं जले ते गुंगवा थे ना। आगी लगाबे त, पहले आगी लगाबे त गुंगवा मारथे, है नहीं का? अउ गुंगवा मारथे तब जलथे, मतलब एक दिन सब ला जलना है, एक दिन सब ला जलना है। मतलब एक चीज तो है कि 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है तो मनखे। गलत कहा था? मैं नहीं, सब झन, मुड़ी डोलाथो अउ नहीं बाबा, सब झन हे गा। ये 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। बोले, कैसे? हार्वेस्टर लेथे दूसरा हा, ट्रैक्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गया पड़ोसी ला। गलत कहा था? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गया पड़ोसी ला। त मैं ये कहूँ गा, वो ट्रैक्टर लेत ना या हार्वेस्टर लेत ना, चार ठा लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार गुंडरदेही मड़ई होथे, नहीं होय, कौन गांव होथे? नवागांव होथे। एक काम करना, तुमन नवागांव मड़ई जाना, जाथो? हाँ, तो ओकर का चार हार्वेस्टर लेना, तुमन नवागांव मड़ई में जाके चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेबे, चार ठन कहूँ ले लेबे। ओकर हार्वेस्टर दूसरा का के खेत में धान लुए जाही नहीं, तुमन अपन पोकलेन निकालना, और पोकलेन निकाल के ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सारा रारा पीरी गिरी जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हमर वाले अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे, अउ पड़ोसी घर के गरवा अगर पेरा खाए चल दिस ना, कुछु नहीं कहाय, ले भाई खा, एला कथे भाईचारा। संगरा खा के क्या? ये भाईचारा है। अब हम अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा नहीं देंगे। हम ना, पूरा 84 लाख योनि के सबो जीव मन ला तीन कैटेगरी में बांटे हे, एक शाकाहारी, एक मांसाहारी, एक सर्वाहारी। ठीक है का? शाकाहारी, मांसाहारी, सर्वाहारी। मैं शाकाहारी, मांसाहारी मन में वो जीव मन के नाम लेना चाहत हूँ, जे साग सब्जी खाथे, ये मांस ला हाथ नहीं लगाए, जे मांस खाथे, ये साग सब्जी हाथ नहीं लगाए। एक के नाम गाय, एक के नाम शेर। हाँ या ना? जोर से। गाय वो जीव हरे, जे साग सब्जी खाथे, लेकिन मांस ला हाथ नहीं लगाए, और शेर वो जीव हरे, जे मांस खाथे, लेकिन साग सब्जी हाथ नहीं लगाए। के गोड़िया हे मन हा? जोर से, के गोड़िया हे? चार। ये चार गोड़िया मन का इतना दिमाग हे, काला खाना हे, काला नहीं खाना हे। ये खाली प्रैक्टिकल करके देख ले, गरवा कर चल दे, अब गाय जा कहि दे, गाय, मैं तोर बर एक नंबर कांदा भाजी बनात हूँ। बर्रे भाजी, चुनचुनिया, दो पनिया, तीन पनिया, गोहार, चनौरी, लाकड़ी, मेथी, सुकसा, पोई। अब का कहते जी? चेंच भाजी। चेंच भाजी, खट्टा भाजी, मुरई भाजी, मुरई भाजी, गोभी, लाल भाजी, गोंदली भाजी, हैं? हाँ, बने करत हस, गिनवा। दुनिया में चरोटा ल खाही वो, चरोटा ल खाते साथ खार नहीं बाँचती। भगवान कसम, तुमन काबर खाथो चरोटा ल? खाथे, कैसा रमन खा लेथे। दुनिया के कोनो भाजी बना दे, गरवा खाही, लेकिन ओकर आगू मांस के टुकड़ा बनाबे, सूंघही का? नहीं सूंघे। तुमन भिलाई के मैत्री गार्डन देखे हो? नहीं देखे हो ना? सुन तो ले मोर दाई। नहीं देखे हो ना? त काली आयोजक समिति मन एक ठन डंफर लगवाही। डंफर, वो सब झन मन डंफर में जोड़हू, नहीं जोड़ा सकू ना, तुमन ला जेसीबी में जोड़वाबो, सेपरेट बनवाबो, जेसीबी में जोड़वाबो, डंफर में जोड़हू, तहान तुमन ला डंफर ह लेगही कहाँ? भिलाई के मैत्री गार्डन के गेट के तीर में, और इसने गेट के तीर में लेगही ना, तब तुमन ला डंफर ह उलदही। तुमन मुर्मी बरोबर भर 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 उलदहू, और फिर पिट्टी सांप बरोबर एती ती बिगड़हू। भीतरी में खुसरहू, जे पिंजरा के अंदर में शेर हे ना, वहाँ कूद काद के खुसरना और शेर के सामने खड़े हो कहना, "शेर, हमन गुंडर दही ला हाँ।" बघवा कर खड़े उसने कहना, "शेर, हमन गुंडर दही ला हाँ, और तोर बर एक नंबर खट्टा भाजी बना के ला हाँ।" और तो कहा, "मैं गुंडर दही, खट्टा भाजी तोर बर।" भगवान कसम, वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मानथस का? वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मतलब एक चीज हे, ये साग सब्जी खाथे, ये मांस ला हाथ नहीं लगाए, ये मांस खाथे, ये साग सब्जी हाथ नहीं लगाए। के गोड़िया मन हा? चार गोड़िया। हमन के गोड़िया हा? हाँ, अपन अपन गोड़ ला देखो। अउ देखथे। के गोड़िया हा? दू गोड़िया। काला नहीं खान। कहीं नहीं बाँचे, सब ला खाथन। वो दे तहू ल खाथे, वो दे तहू ल खाथे। मैं कते कते गाँव सुनथों, कते मन तो पैसा खाथे, कते कते कहूँ, कथे। और रामायण में जानथस, मनखे मन में का लिखे हे, "बड़े भाग मानुष तन पावा।" त काला पावा? आनी बानी के खावा, सांझ होय त मोहर कोती जावा। चला तो झूम बराबर, झूम बराबर। वो देवता कौन है? नहीं मिले। भगवान का पानी है। भरत जैसा चरित्र होना चाहिए, भरत जैसा प्रेम होना चाहिए, भरत जैसी शीलता होनी चाहिए, भरत जैसा करुणा होना चाहिए, भरत जैसी वेदना होनी चाहिए। पाना है भरत जैसा, बोले, उदार मन होना चाहिए। इसीलिए भरत जी महाराज के लिए कहा गया, बोले, भरत कौन है? पयोधि गंभीर, समुद्र के समान अथाह है, जेकर पार नहीं पाए जा सके, ऐसना है भरत। और समझन प्यारे, आखिरी के भाव समझबो, एकर से पहले छोट कुन भजन, भजन के बाद फिर से भरत प्रसंग के ये आखिरी भाव में हम सब गुरु काबर सपोर्ट करी, सब काय काय आखिरी के समझबो, एकर से पहले एक छोट भजन, बोल श्री रामचंद्र की जय। बोल श्री रामचंद्र की जय हो। दाई ददा के करुणा के बोली हो। जाने कहाँ न जागे खुमारी। दाई ददा के करुणा के बोली हो। जाने कहाँ न जागे खुमारी हो। बिना जागे। कहाँ है तोर रहना? कहाँ है तोर जुल्म हो गया। जुल्म हो गया, ये दुनिया वाला, जुल्म हो गया, ये दुनिया वाला। बोल स्वामी रामचंद्र की जय, बोल भगवती महादेव की। बोल श्री सीताराम भगवान की जय। जी गुरुवर मुझ अनुरागी, जी गुरुवर मुझ अनुरागी, त्रिलोक कहूँ भेटहूँ बड़ भागी। वेद भी उनका बखान करते हैं जो